राम महाराज। आज जिण जिण शब्द विचारिया, भाई वांरा सरीया काज। संत महात्मा लिखे, शब्दां मारिया मर गया, शब्दां छोड़ियो राज। जिण जिण शब्द विचारिया, भाई वांरा सरिया काज। जिका संत महात्मा हुया है, शब्द की पिछाण करी है, जिकां रा अमर नाम हुया है। लागी लागी सब कहे, और लागी नहीं निगार। आज लगन लगी हरि नाम से, भाई हुई कदे जा पार। ओ लिखनी रा वो भगती रा, ओ लिखनी रा वो भगती रा, आज मार्ग है और है लगी चोट काळजे। लिखनी रा वो भगती रा, लागी राम मार्ग और है लगी चोट काळजे। ओ गोपीचंद जोगी, वो गया ले लीना भगवा। अरे गोपीचंद जोगी, वो गया ले लीना वो भगवा। मोरो मेल जी नाना, मेजी आडोली पर अलख जगाना। ओ भोजन 36 प्रकार के, तज बिरसा के फल खाना। शोर मचावणे वासी में, शोर मचावणे वासी में नहीं, एकाकी के मोटे बोल नीरा, बाकी वो मार्ग है, और है लगी छोटे काळजे लगी, ओ भगती रा वो नीरा, बाकी रा मार्ग है, और है लगी छोटे काळजे लगी। बोले भगत भगवान की। इवे लिखनी रा मार्ग और है लगी चोट काळजे करके। अरे मन में विचार करियो, इण डाली पे आंबो लटके ने भाटो मेलूं, और जे आंबो खिल जातो तो म्हारे 2 दिन की भूख मिट जाती। राजा साहब ने ज्ञान हो, मन में विचार करियो रे, इण खूंटा मारो मत करो भाई, इण जित को धन दायजो चाहिए है, धान री बोरियां चाहिए तो इण घर पेड़ी पुख्ता कराय दो। दूजोड़े मन में विचार करियो रे राजा साहब, एक तो थारो कर्म खोलियो है, थे इने धन दौलत माया देवो। यो भाई, इण आंबा री डाली रे अगर लागतो भाटो और आंबो खिलतो जणा 2 दिनां री भूख मिटती, और इने भाटो पायोड़ो ने म्हारे कर्मां में लागी, मैं अगर जिंदगी भर री भूख नहीं मेटूं, जणे म्हारे जेड़ो ई धरती में आयोड़ो कीं काम रो नहीं है। तो संत महात्मा कहवे, इण प्रकार शब्द री चोट लागे जण आनंद मनाए। जण कियो गोपीचंद जोगी हो गया, ले लीना भगवा बाना, गुरु मेल जिनाना भेजिया, डोढी पर अलख जगाना। गोपीचंद राजा आपरे मेल में खड़ा रहे, उण टेम गोपीचंद री माँ मैणावती। एक दिन गोपीचंद रो डील देखे, क्योंकि उण मोरां रे मांयने एक तिल हो, बेड़ो बेड़ो तिल गोपीचंद रे पिता रे हो। उण तिल ने देख ने माँ रे आंखें में आंसू आ जा। आंसू आर वो पीठ रे माथे पड़े गोपीचंद रे। जिण टाइम गोपीचंद मन में विचार करियो रे, आज म्हारी माँ रे आंसू, यूं आंसू दो प्रकार आवे, खुशी रो आंसू हुवे जण वो आंसू ठंडो हुवे, और बीरे रा आंसू हुवे जण वो बळबळतो आंसू। गरम आंसू री पारख करन गोपीचंद पूछने लगो, माँ, आपणे राजधानी मांयने किण प्रकार री कमी है जो आपरी आंखें में आज आंसू आयो है? उण टाइम माँ कहियो, संतां कनूं तने उधार लियो बेटा, और थारे पिता बंगाली रो राजा, जांरे बाजता छत्तीसों बाजा, अरे बे नर गया बिलाई, जांरी खोज खबर ना आई बेटा। थारे पिताजी रो शरीर एड़ो एड़ो हो, पण बे आया ज्यूं ही गया परा। म्हारे कहणो अगर रामजी री नांव री माळा झेल ले और डोरी पकड़ ले जणे तो थूं ई दुनिया में अमर नांव है जातो। बी दिन राम नाम री एड़ी रणुकार लगाई जणे कियो गोपीचंद जोगी हो गया, ले लीना भगवा बाना, गुरु मेल जिनाना भेजिया, डोढी पर अलख जगाना, भोजन 36 प्रकार के, तज भिक्षा के फल खाना। जब शोर मचा रणवास में, नहीं देखा पीछे मुड़के। जिण टाइम गोपीचंद राजा आपरी राजधानी में निकलिया, उण टाइम राणी अनारसेला रोणी हरू होगी, तो ये पाछो मुड़न नहीं देखियो कि आंरो कांई हाल हुई। जिकां रा नाम अजर और अमर हुया आज। तो और किण भगतां रे वो शब्द रूपी खेत खोला और कई अमर बातां बणे, कई राम सभा सुणे हैं। अरे वन बीच भरत री भूप ने, भूप ने, भूप ने, भूप ने। हो वन बीच भरत री भूप ने राय किताक निशाना। वन बीच भरत री हो भूप ने राय किताक निशाना। अरे भूप सज गया जोग का, गोरख का हो गया आना। केवे वन बीच भरतरी भूप ने मारा एक ताक निशाणा, अरे मौका सज गया जोग का जो गोरख का हो गया आणा। गोरखनाथ जी महाराज जी बठूं रस्ता देखिना यार अठीनूं राजा भरतरी शिकार करे मिर्गा री और आपरे महल देखिना आवे उण टेम गोरखनाथ जी महाराज कहने लागा रे राजन, ओ शेष मिर्गियां रे मांयने मिर्गो एक हो और इण मिर्गा री थे शिकार करी, थाने कोई बाग बगीचा उजाड़िया या थाने कोई बिगाड़ करियो, कोई नुकसान करियो, जो इण मिर्गा ने थे खत्म करियो। जद कहने लागा, मारो तो काम हो मारणा रो, मैं खत्म कर दियो, पण आपरे मांयने की कमी आवे जणे जीवतो करने बताई दो। अरे इस मुआ मिरग को जिंदा करो, नहीं उतारो भगवा बाना। के तो इण मिर्गा ने जीवतो कर दो, नी जणे भगवा वस्त्र जी आज नीचे उतार दो। चार बाण तो इण मिर्गा रे मारिया और पांचों बाण थाने तैयार है। बी टाइम गोरखनाथ जी महाराज की और मौत अपनी आई गई है। ये राजा है, राजा जोगी अगन जल जारी उठी रीत, डरता रह्यो पशुड़ा में थोड़ी पाड़े प्रीत। जद गोरखनाथ जी महाराज झोली रे मांयनूं एक भभूति री चिमटी ले, राम जी रो नाम ले बी मिर्गा रे माथे रळकावे, मिर्गो जीवतो वे और वनी में रळ जा। उण टाइम राजा भरतरी ने ज्ञान हो, आपां तो खाली मारणा हीक्या, ए मरियोड़ा रा जीवता करे, आं में कमजियां मोटी है। जद हाथ जोड़न पगां रे मांयने पड़िया रे गुरु महाराज, खासा दिन होगा मने भटकता ने, अब मैं आपरो चेलो जरूर बणूं, मारा माथा माथे हाथ मेलो। जद गोरखनाथ जी महाराज कहने लगा, हे राजा, आप राज भोगियोड़ा हो और चेला और गुरु री कांई करनी है, कांई रहनी है, और बा विचारधारा आपरे मांयने नहीं है। आप तो महलां रे मांय मौज करो, आनंद रहो। राजा भरतरी हठ ले ले, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन मैं आपरो चेलो जरूर बणूं। और गुरु महाराज आप हुक्म करो। गोरखनाथ जी महाराज जद कहने लगा कि चेलो जद बणूं, आपरी राणी पिंगला ने माँ कहन भिक्षा ले रहो जद। तो राजा कांई तो आपरे महल जावे और कांई आपरी राणी ने कहे। एक छोटो सो भजन सुणो आप। हरे के सफल महिमा हे राज भरत री धारी, भरत री धारी। ओ ईश्वर रे काल द्रौपदी री धारी। फेरिया रे मांई लगा आऊं फेरी, लगा आऊं फेरी। ओ पिंगला ने कही जो बात मत करो देरी। ओ पिंगला ने कही जो बात मत करो देरी। राजा एक दिन पकड़ूं हाथ, प्रीत कई तोड़े। ओ थारा मर जोगो नाथ राज छुड़वाया। ओ रे मत दे गुरां ने गाळ, करम गति न्यारी। ओ रे मत दे गुरां ने गाळ, करम गति न्यारी, करम गति न्यारी। अरे लिखिया विधाता एक करे नहीं न्यारी। ओ तेरी सोन शिखर रे मांई साखरी से, साखरी से। जन गावे जगना नाथ भजन का तेरी। राज भरत री रानी, भरत री रानी। वो ईश्वर रे कारण जोग फकीरी थारी। बोले भगत और भगवान की। एक कोई सफल कमाई महाराज भरतरी धारी, ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी। अरे राजा सूतो मेळा रे माई, तृष्णा जागी, जाने मिलिया गोरखनाथ, भरमना बे भागी। अरे राजा गयो जंगल रे माई, दे रयो हेला, अरे जाने मिलिया गोरखनाथ, मूंड दिया बे चेला। अरे राजा जाओ शहर रे माई, लगा आओ फेरी, पिंगला ने कहीजो मात मत करो अब देरी। और केवण लागा, अरे राजा जावे शहर रे माई, दे रया हेला, भिक्षा घालो पिंगला मात, मुझे हो रही अब देरी। आप 1 मिनट की खोटी मत करो, हटके जाणो, गुरु महाराज रो आदेश है। उण टेम राणी मन में विचार करियो रे, हे राजन, ओ कांई हाल करियो। आज भगवा वस्त्र धारण करियोड़ा। अरे राणी ऊभी मेलां रे माई लटिया तोड़े, राजा एक दिन पकड़ियो हाथ, प्रीत कांई तोड़े। हे राजा एक दिन हाथ पकड़ लायो, आज प्रीत तोड़न जावे। अरे राणी खड़ी डोढियां रे माई कळप रही काया, अरे थारा मरजो गोरखनाथ राज छुड़वाया। बिण टेम राजा भरतरी केवण लागा, अरे राणी मत दे गुरां ने गाळ, करम गति है म्हारी न्यारी। अरे कोई लिखिया विधाता लेख, टरे नहीं बात टारी। जिको म्हारे कर्मां में परमात्मा लिख दियो है, वो 1 मिनट वास्ते भी नहीं मिट सके है। सोवन शिखर रे माय सांकळी सेरी, अरे कोई गावे झरना नाद, भजन का है बे लेरी। एक सफल कमाई महाराज भरतरी धारी, ईश्वर रे कारण जोग फकीरी बे धारी। इण प्रकार भिक्षा ले राजा भरतरी आवे गोरखनाथ जी महाराज रे कने, और गोरखनाथ जी महाराज वांने शिष्य बणावे। तो कहे, वन बीच भरतरी भूप ने मारा एक ताक निशाना, अरे मौका सज गया जोग का, जो गोरख का हो गया आणा। अरे इस मुआ मिरग को जिंदा करो, नहीं उतारो भगवा बाना। अरे इस मुआ मिरग को जिंदा किया, शिष्य भया परीक्षा करके, लिखणी रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। तो और शब्द रूपी खेल को किण भगतां रे लागू और कई अमर बातां बणे, कई राम सभा सुणे है। ओ सुल्तानी मुगल ओ बैरागी में तजी, दीना बुलक बखारा। ओ सुल्तानी मुगल बैराग में तजी, दीना बुलक बखारा। ओ रथ पालकिया चालता, पैरों में पड़ गया छाला। ओ जारे 5 टका वो साग थी, अबे गोडे कूदड़े भारा। ओ पड़िया रहे उजाड़ी में, ओ पड़िया रहे उजाड़ी में, नहीं आया कोदरे करके वो नीरा, फकीरा मार के, ओ रहे लगी चोट काळजे रहे वो। बालक तड़के बोले भगत भगवान की। सुल्तानी मगन बैराग ने तज दीना मुल्क बघारा। सुल्तानी बादशाह हो, आपरे मेलां रे मांयने रोजीना ही पोटदा सोता। और सुल्तानी बादशाह कने कोई दासी रहती बांदी, बा हमेशा ही सुल्तानी बादशाह री सेज बिछाती। एक दिन बा मन में विचार करियो कि राजा हुकम बारे पधारिया है और 5 मिनट मैं सेज माथे बैठ देखूं कैसोक आनंद है। 5 मिनट में बा बैठी और बैठते ही देखे कि नींद आई। बादशाह हजूर आन देखे, म्हारी बांदी हुई दासी और ई सेज माथे 4-5 मिनट सूती सूती रही, कोड़ा में दिया। अब आप जाणो कोड़ा पड़े रे खून पड़े और बा दासी नींद जागी रे एकदम डगडग हंसणी हरू होगी। बादशाह मन में विचार करियो कि जूता पड़े जणे रोवणो दूजो हूजे कोनी, आ हंसे, इने एड़ो कांई आनंद आवे। कियो बांदी, थारा सोई गुना माफ है, मने बात रो मेनो दे, तने हंसो कीकर आयो? कियो बादशाह हजूर मत पूछो, पिछतावो। ए नहीं, नहीं, थारा सोई गुना माफ है, लेकिन मने बात रो मेनो दे। चार-पांच कोड़ा मेलिया थारे और खून पड़े तो थने डगडग हंसणो आवे, वो हंसो किण वास्ते आयो? बिण टेम बा बांदी केवणी लागी, हुकम, म्हारे चार-पांच कोड़ा कर्मां में लिखियोड़ा, तो क्यों तो मैं ई सेज माथे बैठूं, क्यों म्हारे पड़े। ई सेज माथे मैं एक 5 मिनट सूती जिणा म्हारे चार-पांच कोड़ा लिखियोड़ा जिको पड़िया, लेकिन मैं इण विचार में पड़ी हूँ कि आप तो पूरी जिंदगी बिता दी हो इण माथे, आपने तो कांटा किता ही लिखीज रही। बिण दिनों सुल्तानी बादशाह ने ज्ञान हो गयो। यानी कि सुल्तानी मगन बैराग ने तज दीना मुल्क बघारा, मुल्क बघारा री राजधानी जिने त्यागन कर दी। अरे रथ पालकिया चालता पैरों में पड़ गया बांके छाला। जिको आदमी रथ पालकी 5 मिनट ही नीचो नहीं उतरतो, वो भगवान री भक्ति करने वास्ते पैदल रवाने हो गयो। अरे जाणे 5 टका पोशाक थी, अबे ओढ़े गूदड़ भारा। अरे वो पड़िया रहे उजाड़ में, नहीं खाया ओदर भर के। हिगनी रा मार्ग और ही लगी चोट काळजे करके। तो और किण भगतां रे वो शब्द रूपी खेत को लागो और कांई आनंद बढ़े, कांई राम सभा सुणे है। अजी बाजिंदा इसी कूट को भई, लोग कहे सब मुआ। ओ बाजिंदा इसी कूट को, लोग कहे सब मुआ। अरे नक्श कतो बिगड़ा नहीं, बाजिंद को इचरज हुआ। वो नक्श कतो बिगड़ा नहीं, बाजिंद को इचरज हुआ। वा चलने वाली चीज थी, उड़ गया सैलानी सुआ। वा चलने वाली चीज थी, उड़ परखी री। बोल कबीरा ओ लागी ना, लगी ना मारगे, और हे लगी खोटी काळजे परखे वो। उन्हीं भगत भगवान की। बाजिंद इस ऊंट को लोक है सब मुआ। राजा बाजिंद एक दिन फौज पलटण रे रवाने में आई। जणे फौजां रे हाथे कोई ऊंट हो जो वो रस्ता रे बीचे खत्म हुआ। खत्म रे गयो उण टाइम राजा बाजिंद कियो, भाई फौजां डाबी गी, कांई कियो? कियो बाबूजी, ऊंट और ऊंट मरगो। राजा बाजिंद को मरियो कांई चीज है? इने ठाए ठाए अगली चीजां और मरियो कांई है? राजा बाजिंद विचार कर के रे नक्श कतो बिगड़ा नहीं, बाजिंद को अचरज हुआ। इने ठाए ठाए अगली चीजां है, मरियो कांई है? जब बाहर आते कोई बूढ़िया विचार करियो रे, राजा बाजिंद हाल महल हूँ बाहर आया कोनी। इण वास्ते आने हाल ध्यान कोनी मरणो कांई चीज है। जणे कियो हुकम, इण मांयने बोलता पुरुष राम हो, वो राम निकल गो, इण वास्ते वो मर गो है। चलने वाली चीज थी, उड़ गया सैलानी सुआ। राजा बाजिंद कियो रे शरीर एक जेड़ो ही वेणो और वो हंसलो निकलतो ही की नहीं रे लारे। कियो आ हालत आ जानवर तक ही है कि आपण तक ही आ सके? कियो बाबूजी रमो ज्यों तमो नाटी वे है और निंदड़ा पूरा वे तो ही आ हालत आपणी वेणी है। बिन दिनों राजा बाजिंद ने ज्ञान हो। देख तमाशा ढोर का, राज तजियो काळ की डर से, विघ्नि रा मार्ग और ही लगी चोट काळजे परखे। और वो शब्द रूपी खेत को किने भगतां रे लागो और कई अमर बातां बणे, कई राम सभा सुणे है। अरे कुआं में शेख फरीद ने अरे कुआं में शेख फरीद ने बोली एक मीठी बात। अरे हाथ ऊपर लावासा। ओ दादा सब तने आवजो, अरे हाथ ऊपर लावासा। ओ दोनों राम ते आवजो, मुझे राम मिलन की आशा। वो कुल काल क्या कोप में, वो कुल काल क्या कोप में, कोई आसरे हरि के बोल कबीरा, ताकि न वो मारगे, और हे लगी, वो निकाल दे कबीरी। कबीरा हो, कबीरा, कबीरा मारगे, और हे लगी, वो निकाल दे, अरे के वो। बोलिए भगत भगवान की। अरे कुआं में शेख फरीद ने बोली एक मीठी भाषा, कागा सब तन खावजो म्हारे हाड ऊपरला मांसा। शेख फरीद जी महाराज आपरी माँ कोल वचन करन आवे। माँ कहे रे बेटा, ई दुनिया में आयो ज्यूं पाछो जाई रो, और मैं हूँ आंख्यों आंधी, और भगवान का दर्शन कर ले ताकि जीव रो भलो होवे। शेखपुरी जी महाराज कियो, भगवान की विधि जाणो कोनी, कीकण वे। कियो रे 12 साल तक तपस्या करी जणे भगवान तने दर्शन दई। कियो मां 12 साल तक तपस्या तो कर दूं, पण होगरो काचो घणो, रोटी घणी चाहिए म्हारे। कियो बेटा 2-3 दिन रा तो होगरा जिमाई दूं, पछे थूं है थारो राम जी है। तो शेख फरीद एक परमानेंट खाती कने जा और पलाई रो एक होगरो घड़ा और गळा रे मांयने घाल दे, राम जी रो नाम लेवे, राम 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 माळा फेरे और भूख लागे विण टेम उने गळा रे मांयने जो लकड़ी रो वो होगरो घड़ायोड़ो, बिने आपरे बटको भरे। यूं करता करता 12 साल तक पूरा बीता गया, तो ये भगवान दर्शन दिया नहीं है। भगवान दर्शन नहीं दे, उण टाइम आने मां ने के भाई मां, 12 साल तक रोटी ने छेटी नाख दिया, थारा भगवान मने दर्शन दिए ही नहीं। कियो बेटा, भगवान री सही तरीका हूं माळा फेरी? कियो हां। कियो बेटा, अगर सही तरीका हूं माळा फेरी तो भगवान दर्शन तने जरूर देता, पण थारो जीव तो इण होगरा रे मांयने हो, रोटी में हो, इण वास्ते भगवान दर्शन नहीं दिया, क्योंकि भगवान तो हाथ रे हजूर है। मौकों का ढूंढे बंदा, मैं हूं तेरे पास में, नहीं बसता मैं काशी मथुरा, नहीं बसता कैलाश में, वचन हमारा सत कर मानो, मैं बसता हूं विश्वास में। जो म्हारे प्रति विश्वास कर दे उण वास्ते एक घड़ी पलक में हाजिर हो जाऊं। तो केवे, बेटा, तू 12 साल ही बीता दिया और भगवान का दर्शन नहीं करिया, जण तू म्हारे लिए मरिया समान है, कीं काम रो नहीं है। बी टाइम शेख फरीद आपणे गांव ने छोड़ और बाहर निकल जावे और आगो कोई जंगल में नहीं जाने, कुओ रे बठे हांकळा बंधीज उल्टा लटक जावे। कुआ रे मांयने उल्टा लटक जावे, विण टाइम भोळो नाम कोई देवासी हो, एवड़ चरावतो चरावतो आवे, आन विचार करे, रे महाराज उल्टा कीकण लटकिया हो? कियो मने भगवान दर्शन दे, इण वास्ते उल्टो लटकियो। भगवान रो नाम लियो, दूजो तो कोई साधन मिलियो कोनी, खेत में खेपड़ो ऊभो हो, माठ माथे। खेपड़ा रो नोड़ियो काट पग बांध आपरे खुदो खुद ही उल्टा लटका। स्वर्ग लोक में भगवान रो सिंहासन डोलियो। जो वो तो हांकळा बंधियोड़ो 24 बरां तो ही नहीं पड़े, लेकिन भगत भोळो लाई देवासी ओ म्हारे नाम माथे लटको। अब इन्हें दर्शन देना जरूरी है। भगवान आन देवासी ने दर्शन देवे, भाई बारा उरो। मैं भगवान ही जो। कियो बाबजी आप काटे कोनी हो, मैं तो जाणूं कोनी। शायद ए हांकळा बंधियोड़ो जो ए थाने ओळखता रहे तो आने दर्शन देवो। कियो भाई इन्हें तो दर्शन दे नहीं सकूं। जटे नहीं भगवान आने देवणा पड़े। जणे एक साखी में केवे, गुरु गोविंद दोनों खड़े किणके लागूं पाय, बलिहारी गुरुदेव री मने गोविंद दीनो बताय। देवासी के बाबजी म्हारा तो गुरु ए हा, और ए नहीं कहता तो मने आपरा दर्शन थोड़ी वेता। तो शेख फरीद ने जिण टाइम कुआ रे में लटके उण टाइम कागा आए और एक टूंच दे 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 पर मांस तोड़ तोड़ खावण लाग जाए। उण टाइम शेख फरीद कुआ में शेख फरीद ने बोली एक मीठी भाषा, अरे कागा सब तन खावजो म्हारे हाड ऊपरला मांसा, अरे दो नैणा मत खावियो मोय राम मिलन की है आशा। मने भगवान का दर्शन करना इण वास्ते है। वो उल्टा लटकिया कूप में होई आसरे हरि के, हिगनी रा मार्ग रे लगी चोट काळजे तर के। और शब्द रूपी खेल को किने भगतां रे लागू और कई अमर बातां बणे, कई राम सभा सुणे है। ओ इसी भर भर प्याला ओ भेजिया कोई, पी गई मीरा बाई। ओ इसी भर भर प्याला भेजिया कोई, पी गई मीरा बाई। ओ सिंह पिटारा भेज के सर फिराई। ओ सिंह पिटारा बेच ने सरपण की माल फिराई। ओ राणो जी दौड़्या मारण ने, राणो जी दौड़्या मारण ने, हाथ ढाल यूं रड़के वो लीना, बाकी वो पार गए, और है लगी मोटी काळजे लकीर। और है लगी मोटी काळजे अरे देवो। बोले भगवान की। विष भर भर प्याला भेजिया, कोई पी गई मीराबाई। मीराबाई भगवान की प्रेमा भक्ति करी और राणा जी कई प्रकार का दुख कष्ट दिया, लेकिन मीराबाई भगवान को नाम नहीं छोड़ियो। विष भर भर प्याला भेजिया, कोई पी गई मीराबाई। सिंह पिटारा भेजने सरपन की माल पेराई। सिंह पिटारा भेजिया तो भगवान कृष्ण की मूर्ति होगी। सर्प गला रे में ले जान घालियो तो नौसर हार बन गयो। जेर रा प्याला भेजिया तो अमृत बन गया, क्योंकि लारे भगवान का हाथ है। अंत में राणो जी दौड़िया मारण ने, हाथ ढाल यूं रड़के, अरे विघ्नी रा मार्ग और है लगी चोट काळजे करके। और अंत में इन भगतां रे शब्द रूपी गेट को लगो और अमर बातां बणी है। बोले राम जी महाराज की। अरे पीपो जी जळी में कूद गया। अरे पीपो जी जल में कूद गया, मन राखी थी दृढ़ताई। ओ पीपो जी जल में कूद गया, मन राखी थी दृढ़ताई। ओ नरतन चोला पाई के तने मन की बाजी लगाई। ओ नरतन चोला पाई के तने मन की बाजी लगाई। ओ दादू बकना कहती रे, उन दिन तेरी कविताई। ओ दादू बकना कहती रे, उन दिन तेरी कविताई। ओ दिन क्या झूठी बाती है। ओ दिन क्या झूठी बाती है, कछु ज्यादा सुकृत देवो एक दीना, बाकी वो मार्ग। प्रोग्राम रो ऑपरेटिंग श्री बालाजी साउंड सिस्टम डंडसिका, ऑपरेटिंग भाई मोहन जी और रवि भाई, क्या बात है। ऑर्गन पर संगत करिया हमारे मुकेश जी कदवाड़ा और सुंदर और ऑक्टोपैड पर संगत करिया हमारे सुनील भाई चौकड़ी, ढोलक पर संगत करिया पीयूष रणसी और गायक सिंगर सुरेश रणसी। होली गली रा, गली रा, हाथी रा पार गए, और है लगी मोटी कालजे, अरे जेवो। बोले भगत और भगवान की। जब दीपो जी जल में कूद गया, मन राखी थी दृढ़ताई, नर्तन चोला पाय के तन मन की बाजी लगाई। दादू बकना चेत दिन दिन तेरी कविताई, बिन चेत्या झूठी बात है कछु जाणा सुकृत करके, अरे निगड़ी ना मार्ग और है लगी चोट काळजे करके। बोले भगत और भगवान की।